अपन घर वाला बर भजो कहा। अब सबो, हे नी, अपन अपन बर पति देवता हे, पार्वती सेवा करत हे, आप मन भजो, सब ला ताली बजाना। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। देवता हो, देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती चरण सेवा करत हे, ओतकी जुवार देवता मन सकला गे दादा। वही समय में देवता आया, वही समय में देवता आया, वही समय में देवता आया, वही समय में देवता आया। मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, मन में विचार जी करते करते, जय हो। वही समय में देवता आया, वही समय में देवता आवे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। सुंदर देवता मन सकला गे दादा, अउ देवता मन सकलाइन तब कहे लग गे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन दादा, इहाँ लइका के पता न कहीं पता। एक झन देवता कथे, "चलो शंकर जी कर जाओ।" नी जान, एक झन ला भेजे रहेन, "भैया चंचल ले लेसा गे ते, हमन भुर्री बर जाबो।" त कोन ला भेजा? कथे, "ब्रह्म ऋषि मन ला, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार।" करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले वो साधु मन 55 साल लइका के बरोबर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ आज भी नैमिषारण्य में ओमन निवास करथे, जेकर भाग हे तेकर दर्शन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो साधु मन ल कथे, "गुरुजी, तुही मन जाके शंकर जी ल कहि देते हो गा, हे नी? शंकर जी ल कहि देते के ओकरे लइका ह तारकासुर ल मारही।" कथे, "दुनिया कल्याण करे बर साधु बने, ले ठीक हे, हमन बोलबो।" चल दिन कैलाश, त पार्वती मैया दोनों दाम्पत्य सूत्र म बंधे हे, पति पत्नी कक्ष म निवास करत हे। साधु मन गिन त जेकर शंकर जी बइठे तेकर नइ हे, एमन खोली म खुसर गे ददा। बेटा बहू खोली म बिना पूछे चल देबे, खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। साधु मन ल का हे, खड़ा खड़ा पहुंच गे। पार्वती शरमा गे, साधु मन देखिन वहू मन निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जे। शंकर जी कथे, "ओमा साधु हो, उसमें साधुता म आगी धराम। ककरो घर आथे, खांस खखार के नइ आती, बेरा ल कुबेरा आथे, हम शरम के मारा मरत हन, तोर का जे।" शिव जी कथे, "कोन रे मोला गारी खवाथे?" कहिके, दिगंबर, अंग में बगंबर नइ हे ददा। अउ डमरू त्रिशूल धर के आँखी ललिया हे शंकर जी, कहूँ निकले लग गे हो। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होइगे। डमरू त्रिशूल धर के निकले लग गे। बबा, भुर्री बार दिही। साधु मन ला आघू म राखो। साधु मन पाँव परिन, हर हर महादेव। कथे खुश रहो। देवता मन ला देख के घुसिया गे। कइसे? अरे ये मन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो। अउ काकर कक्ष म कब जाने होश हवास नइ हे। कइसे? देवता मन कथे काला होश हवास कथस गा, हमन मार के मारे होश गायब हो गे। किस ले आए हो बोलो? अइसे किहिस गा, हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करे महाराज। लइका के पता नइ। घुसिया गे शंकर जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से? त एक झन आघू म रहय देवता कथे, तोरे लइका ही ते मारही किही तब आए हन कि। शिव जी घुसिया गे, अभी देंव लइका। कइसे? अभी दे देंव का? त पाछू म रहय देवता ते मन कथे, त लइका आए बर तो 10 महीना लागथे का यार? अब ये उद्दे दे देंव कथे। त एक झन अउ रहय देवता ते कथे, त तोर का जात हे उद्दे दिही त? 10 महीना ले अउ मार खाबो। 10-10 साल मार खाथन त नइ बनत हे। अब वो सुन डारही, त 10 महीना बाद ले जाना कही, त 10 महीना अउ दू चरही। कइसे? त एक झन रहय ते कथे, ले दे दे महाराज। शिव जी के दिमाग गरम रहय, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। उरई बूटा, काकरो नहावन होथे, दसगात रंग त पानी देथन उरई बूटा, ओमे सृजन होथे। शिव जी अपन शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस ददा, का बन गे? एका प्रगट रात दुलारा, प्रगट रात दुलारा, एका प्रगट रात दुलारा, एक प्रगट रात दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एका जनम रात दुलारा, एक जनम रात दुलारा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ, कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं, गला फोकट गंवा डारे, फोकटू जनम गंवा डारे ना। तेहा फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। जोरदार लइका बन गे, आँखी मुंदो में लइका बना। आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग गे। एक दो त्री 50 डोंगरी, जल्दी से लइका बन जाए। मान लो लइका हे, ए दे। हे नी, लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़। ए दे। बाबा सूट पहिरे हे लइका, धोती उड़ात हे दे। लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। कइसे? त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं हे लइका? त लइका पैदा होथे त दांत रथे का कथवो? नी रहय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पिए हे नी? हाँ, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अई मुंह नहीं जुठा रहे, थथेली डाढ़ा गे ते। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, गप ले डार चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गोरा नारा लइका। वो लइका ल देख के शिव जी कहे लगे, "जाओ, मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे ते मारही यार। हमन के तेल भका भक देते हैं।" यहू शिव जी, शिव जी कथे, "तुम्हारा विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जाती।" वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा, तब ले देवता मन ला विश्वास नहीं होत। ए सोखा कन दिखत भैया, हमन अमृत पिए हन, तेल भका भक देथे। ये अभी उपज के खड़े होते मारे सखी। शिव जी कथे, "तुम्हारा विश्वास नहीं हो रे, जा रे, तोर छह ठन मुड़ी हो जाए।" हाथ ल अइसे करिस शंकर जी, एक दो त्री, 50 डोंगरी। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकल। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी बरतिस गा। छे ठन मुड़ी, अउ छे ठन मुड़ी बरोबर सरीर। तब देवता मन कथे, अब पटक दिही तइसे लागथे भइया। त लइका के नाव का नाव रही महाराज? शिव जी कहे लगे, सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी। ये लइका के नाम, एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। ये लइका के नाम सदानंद होही, है नी? शिव जी भाला दे दिस, देवता मन ल कथे, अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। शिव जी भाला दे दिस, कोनो धनुष, कोनो बाण, कोनो तलवार, कोनो गदा, कोनो पद्म, कोनो कटार, कोनो बरछा, सब अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन। मजूर में बइठिस देवता मन सन में तारकासुर ल मारे ल जात हे ददा। बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों ना। बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों जी, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों ना। तोला नइ छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। तोला नइ छोड़ों ना, बिना मारे बइरी तोला नइ छोड़ों। ये दे चल लागे देवता ए भैया जी। ये दे चल लागे देवता ए भैया जी। ये दे जावा लागे देवता ए भैया जी। ये दे जावा लागे देवता ए भैया जी। कर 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 चले जात हे तारकासुर अत्याचारी। त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। वो गद्दी ल पाके बिगड़ गे, अत्याचारी हो गे। पाप के घड़ा भर गे, तब शिव शक्ति जात हे ददा। लड़ाई छिड़ गे, दे दनादन दोय दोय भका भक चलिस, उठाइस फाइबर मार दिस शिव जी के पुत्र छाती। हाँ, फाइबर गड़ गे, काला बाँचही, राम नाम सत्य हो गे, राक्षस मन लड़िन ते मन मरिन, भागिन ते मन पताल लोक चल दिन। गद्दी सुरक्षित हो गे, इंद्र बइठ गे ददा देवलोक में। सब देवता हाथ जोड़ लिन शंकर जी करा, हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख ल हरन कर। शिव जी कथे, देखो भइया, कोनो ल कोनो दुख नइ दे, न कोनो ल कोनो सुख नइ दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। अरे देवता हो, भगवान अमृत पिया दिस, त भजन ल भुला के तुमन नाचा देखे, मार परी। ये भजन करिस ते गद्दी ल पाके, ये गद्दी ल पाके बिगड़ गे, तुमन अमृत ल पी के बिगड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अमृत ल पी के बिगड़े त मार परिस, अब ये गद्दी ल पाके बिगड़ गे, एकर सेती मरिच गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपन अपन करम के फल ल भोगथे आदमी। कोनो ल कोनो सुख नइ दे, न कोनो ल कोनो दुख नइ दे। छे शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे तब सुख पाबे। उही बात ल रामायण में तुलसीदास जी लिख दे, परहित सरिसा धरम नहीं भाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। पर पीरा सम नहीं अधमाई। पर पीरा सम नहीं अधमाई। परहित सरिस धरम नहीं भाई। परहित सरिस धरम नहीं भाई। ये बात हे। तो परहित सरिस धरम नहीं भाई, दूसरा के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे, अउ दूसरा के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं हे। तो ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहे कि आपो मन के पुत्र हो तो कर्मवीर हो, कर्मवीर हो गे, एकरे सेती ओकर नाम कार्तिक होगे। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। तो आपो मन के पुत्र कर्मवीर हो, पुत्री हो तो पार्वती बरोबर संस्कारवान बेटी हो, माता पिता के हृदय प्रफुल्लित करने वाली हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। तो सुंदर पावन धाम ग्राम सोहेला के हमर नौजवान साथी युवा दुर्गा उत्सव समिति वाला मन ला धन्यवाद, हमर सियान मन ला धन्यवाद। अउ आसपास से बहुत दूर दूर से कथा श्रवण करे बर आए हे। वहाँ बिलई, हाँ, गढ़ से, है नी, वहाँ साराडीह, कहाँ कहाँ लब्बड़ सब मुलाकात करत रहिन, सब श्रोता मन, सब दर्शन करे ला आए हे, कथा श्रवण करे ला आए हे, तो सबे के भगवान मनोकामना पूर्ण करे, ये भाव से बानी यहीं विराम रखबो। तो हमर आयोजनकर्ता से निवेदन हे, आरती, अब आरती में आप सबे खड़े हो जाओ, सब लोग खड़े होना हे अपन जगह में, आरती कर लो तब जाहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। जिस घर में हो आरती, चरण कमल चित लाए, तहाँ हरि बासा करे अउ जोत अनंत जलाए। सब कुछ दीन्हा आपने, भेंट करूं क्या नाथ, नमस्कार की भेंट लो अउ जोड़ूं मैं दोनों हाथ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, तो अउ कभी समय लगही तो आप मन ला फिर कथा सुनाबो। अउ छट्ठी वट्ठी होही त बलाहू, नी बलाहू त बखानहू, मैं बतात। अब तो मइके बन गे सोहेला, छट्ठी, बरही, बर बिहाव, मरनी हरनी, गणेश, मैं 12 महीना हे, मैं ठेलहा नी रहा। तो चलो आरती, हाँ, उही करा, माता जी के करा आरती करा। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। कनक सिंहासन राजत जोनी। जग जोनी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की।